एगो मेहरारू अपना मरद से कहती कि छोड़ी गवना हरी में हरिया राजा भइला गुलारी के हो फूल छोड़ी गवना हरी में हरिया कवन सवातिया मरल समातिया ई राजा हमारा के गइला भूल तब मर्दा कहता कि का कहता रू हम सवखे तरह के छोड़ के आइल बानी धनी तनी बूझ हो मजबूरिया घरवा छोड़ा वेला हो पेट धनी तनी बूझ हो मजबूरिया। अब आज शक्ति महामाया जगत जननी भवानी जकरा दरबार में हमनी के बानी जा महामाया भगवान के दरबार में लोग कहला कि देर होला बाकी अंधेर ना होला बाकी माई के दरबार कैसन हो माई के दरबार में देरियो ना होला आ अंधेरियो ना होला पूछ काहे कहत माई बर्तन धोवत रही लइका पलंग पर सुतल बा माई बर्तन धोवत रही पैसा ले पहले श्री जलेश्वर राम जी पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन करब लइका पलंग पर से रो दी तब माई हाथ पोंछत चल जाई हो जाए बाबू कुणाल सिंह जी मंगल सिंह मुखिया जी के पोता हमरा के 100 रुपया दिले बनी हार्दिक अभिनंदन करब माई देर ना लगाई हाथ पोंछत दौड़ जाई माई आटा साने बैठल हुई लइका बिछौना पर से रो दी मां बस माई ओटे हाथ दौड़ जाई ई प्रमाण ना प्रत्यक्ष कहता नहीं रहसु पर अत्याचार भइल राजा मदन कहले कि ये रहसु कि त अपना दुर्गा जी के बुलावो देखावो अना त मुए खातिर तैयार हो जा रहसु निहोरा कहले गोड़ पर गिरले रोवले गवले कहले कि ना मत बुलाई माई के बुलाएब त ना रौरे जियब ना हम ही जियब त राजा कहले कि बुलाएब त ना हम ही जियब ना तू ही जियबो आ ना बुलाएब त हम जियब तू ना जियबो त रहसु कहले कि एकरा से निमन बा ए पापी के हाथ काहे मुअल जाई मुए के हो खत्म माई के हाथ त याद कइले उहो तनी लय नए दुनिया के हो लेकिन की तैसन बा कि लगभग सबका निमन लगी सभे सुन सकता कौन गीत था एगो मेहरारू अपना मरद से कहती कि छोड़ी गवना हरी में हरिया राजा भइला गुलारी के हो फूल छोड़ी गवना हरी में हरिया कवन सवातिया मरल समातिया ई राजा हमारा के गइला भूल तब मर्दा कहता कि का कहता रू हम सवखे तरह के छोड़ के आइल बानी धनी तनी बूझ हो मजबूरिया घरवा छोड़ा वेला हो पेट धनी तनी बूझ हो मजबूरिया आज पेटवे है भैया पेटवे के कारण लोग 10-10 साल अपन बाप माई भाई बहन बेटा पत्नी बेटी के त्याग देता जाके विदेश में कौन कौन कर्म से 2 रुपया लग लिया होता आज पेटवे हो जे जाड़ ना जाड़ के दादा परत हो खस तब हमनी के जाके दूसरा के द्वार पर टूर खाने घरे नहीं जा लोग बुला देला चिलवावे लगी घर में जाके लगी आराम करे जननी ई पेटवे के कारण तो लइकवा कहस माई से कि माई कि आइल बानी तोरे हो दुवरिया आइल बानी तोरे हो दुवरिया देवी माई खोला ना हो मेवा आइल बानी तोरे हो दुवरिया देवी माई खोला ना हो मेवा
ये स्थान पर जितना लोग आइल बा आइल बा तने सब के खाली हाथ उठा के हां आ दुर्गा मैया के जयकार मनाओ काहे कहत नहीं काहे जयकार का हो का हो जयकार एगो कोड वर्ड हो हां जैसे बुझी कि फोन नंबर हो हां जी जेगाने फोन के डायल करते हां आदमी से बात हो जाता हो जयकार लगाते दुर्गा मैया का असीम कृपा हो जाला हाँ तो देखो सबका से निहोरा करब चाचा काका भाई भतीजा बेटी बहन मतारी जे भी होके सबे हाथ उठा के तने को जयकार लगाई आ जोरदार जयकार प्रेम से बोले दुर्गा मैया की ना माली फिर बढ़िया से बोली जयकार में कंजूसी कर बोली ठंडा भाग जा ऐसा जयकार बोले के बा कि ए जाके जितना भूत बलाय अक्रम बक्रम जितना हो सब बंगाल चल जा सब जाना नहीं तन जोरदार जयकार लगा प्रेम से बोली थाने वाली मैया की दुर्गा मैया की लइका माई गलस की माई त नहीं आवत तारू तड़ पावत तारू शर्मा मनोज के रोआवत तारू नहीं आवत तारू तड़ पावत तारू शर्मा मनोज के रोआवत तारू ए माई बाबा महेंद्र करले निहोरा बाबा महेंद्र करले निहोरा हमरो पर माई तनी करना विचार आइल बानी तोहरे हो दुवरिया आइल बानी तोहरे हो तू देवी माई खोलो ना हो आइल बानी आइल बानी तोहरे हो दुवरिया देवी माई खोलो ना हो आइल बानी तो यही जाले